देखे में कमाल बा उम्र 16 साल बा, देखे में कमाल बा उम्र 16 साल बा, रे करो बवाल बा। मत छुआ ये के, मत छुआ ये के, मत छुआ ये के माल में मिसाल बा, मत छुआ ये के माल में मिसाल बा। एकर पतली कमर गोरे गाल बा, मत छुआ ये के माल में मिसाल बा, मत छुआ ये के माल में मिसाल बा। देखे में कमाल बा उम्र 16 साल बा, देखे में कमाल बा उम्र 16 साल बा, रे करो बवाल बा। मत छुआ ये के, मत छुआ ये के, मत छुआ ये के माल में मिसाल बा, मत छुआ ये के माल में मिसाल बा। एकर पतली कमर गोरे गाल बा, मत छुआ ये के माल में मिसाल बा, मत छुआ ये के माल में मिसाल बा। निंदिया के मातल बा, देहिया के जातल बा, भीतरे से पागल बा, जवानी एकर जागल बा। निंदिया के मातल बा, देहिया के जातल बा, भीतरे से पागल बा, जवानी एकर जागल बा। एकरा जियारा में लखुर सवाल बा, मत छुआ ये के, मत छुआ ये के, मत छुआ ये के माल में मिसाल बा, मत छुआ ये के माल में मिसाल बा। एकर पतली कमर गोरे गाल बा, मत छुआ ये के माल में मिसाल बा, मत छुआ ये के माल में मिसाल बा। मन करे एकरा के हरिया खबरिया, चल तारी रहिया लाई के कमरिया। मन करे एकरा के हरिया खबरिया, चल तारी रहिया लाई के कमरिया। झुमल एकर उठ लाल लाल बा, मत छुआ ये के, मत छुआ ये के, मत छुआ ये के माल में मिसाल बा, मत छुआ ये के माल में मिसाल बा। एकर पतली कमर गोरे गाल बा, मत छुआ ये के माल में मिसाल बा, मत